आज मानो ताते बोटे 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 ओहिरान राजा के करे जाओ लभर के आज तारा बा जन्मदिन हो गिफ्ट में का देबू बोला तू किन हो सबसे अच्छा बटन तारा आज राजा के सुना सब है दे तो बाबा धाई व्हाट्सएप फेसबुक पयाई आज मानो ताते बर्थडे ओहिरान राजा के आज मानो ताते बर्थडे ओहिरान राजा के जिया लाखों बरिस सभे देता आशीर्वाद हो पब्लिक के प्यार रही जीवन भर याद हो अरे हवे खानदान जदुवंशी के लाल हो हर जगह कैले बारे उहे कमाल हो रेडी हो गइल बाटे सब सामान सजा के सभे देत बाबा धाई व्हाट्सएप फेसबुक पयाई आज मानो ताते बर्थडे ओहिरान राजा के आज मानो ताते बर्थडे ओहिरान राजा के सब कोई कइले बाटे बर्थडे इन कर विश हो गिफ्ट में हम देहब जनुआ के किस हो देत बारे सोनी गंगा सागर शुभ कामना हर परेशानी में करब साथे सामना कटी केक मसूरी में लेके गाना बजा के